अच्छा झाले म्हणून आले। देखो। हा। म तमार हात जोडन कूचू, तमार तांडे मा मेले छू, म भजन्या छू क न छू, बोलू छू क न बोलू छू। ई जगेन बी मालम छ, तमेन बी मालम छ। ललकार मत मारो नाम लेतानी। हा। म भजन बोलू छू न बोलू छू, तमेन मालम छ, न मालम छ। पण म मोटो कलाकार छेनी, म केलागो भा, जेन महाराष्ट्र किंग कच जे सावित्रीबाई केवच। म क्यो काई म किंग छू करतानी। अन ललकारन केरे छो, अन मारे आवडी क्षमता छेनी, तमार तांडे मा मेले जर ये, तो सवार तमार तांडे मन बलालो बतावू छू। बिंदास बलालो। मार कोप दे केरी वेतो। म तमार पग पकडन चालरो छू, म्हणजे पगू पडन कूचू। मन ललकारो मत। का हमार तांडेर बदनाम जाव तो तमज कचो। संतोष महाराज जर हमार तांडे मा तो हम भजन बोलतो कोनी, वो तांडे जर गयो तो वो भजन बोलच। अन म भजन बोले जाळो कोनी वेतो। पण ये सारी आगमन एवढं थोडसे करन बोलो मग। पण येन वाटरोच भाई की बाई नामच लेवा। अरे तम किंग कोनी बाबू, तम बादशाह बणो। हमेन काई करणो छेनी। अंदर वेतो आज हमार दशरथ भाऊ आताच बेटो छ। म आज विठ्ठल भाई सुपारी देन लगा दूचू। आजच पान देन लगा दूचू। सावित्रीबाई जोडे म आजच सुपारी देन लगा दूचू। अरे दादा, सामळ, तोन काई कळरो छ? तोन काई कळरो छ? जे भजन्या छ, यात्रा भला भजन्या बोले एकमेकेर नाम लिदे काई? अन म केरी नाम लिदो काई महाराज? वो मार नाम ले ललकार पाडो जना म केरो छू। आगा वो आटे कोनी सारो मारो भिया रे। आता सारीच महाराज आमेली छ, सारी वरिष्ठ छ, सारी वाचेवाळे छ। गोविंद महाराज केलागो, म दी थैली युरिया शिरणा को वाच वाचन। वाच वाचन। पण समी सांजेर भजन करो जे केरी नाम लिदो काई? अन महाराज, हमार पद्म महाराज केलागे, हा, की बा 16 श्रृंगार ला मेली छ। वा, वा। पाच तत्व छ कच, चार शब्द छ कच, स्पर्श काई काई छ जको छ कच, शाबास। सप्त धातु छ कच, हा। पाच तत्व छ कच, अतरा छ काई? पछ ये बाळान बगासी कोनी आई काई? आई। ये बाळान नींद कोनी आई काई? आई। ये बाळान चलन वलन कोनी आयो काई? वा, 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 वा। पछ ये बगासी लायवाळो कुण? नींद लायवाळो कुण? ये चलन वलन चलायवाळो कुण? ये 16 वस्तु लायो तो काई? पहिले पूरो पूरो मालम लेयी चाय। सप्त धातु, सप्त धातु, पाच तत्व, आठ गुण आज काई? माई दुसरं काहीच कोनी लाय, ये मायेर वस्तू जर न लेते, तो ये राव व्यवस्था चालते काई? पहिले मालम करू, मग तो परपंचे फसवतो। वन परपंच मध्ये बाहेर काढणं बडं मुश्किल जाय तो ना। मार नाम लेन जर पुकारीस तो सार रात झगडो करू जात आरती, मग सोडतो कोनी तो। पण काय? परपंच कुणसो जाण, परपंच जाण, परपंचेर बाहेर काढेस। अगं चान्स। मास पिक्चरेर माई वो हीरो जको चाकू फेकान के दुसरा चान्स। म्हणजे डबल 16 संगार वाळा। डबल। ई छेनी। ये तो तोन पुरावे सहित बताई म। 16 सिणगार कुकर जको। अन मोबाईल हेट मेल दा। मोबाईल बाजू मेल दा। जर तो लवडू छ मारती तो। नी तो पछ म सरी सारी बाड़ी सोबत ल्यायू, सारा छोड़े आलो कोनी। जर लवडू छ तो, अन पारा बंजे। बाकी पूरे महाराज पग पडन कळी, मार नाम फक्त विठ्ठल महाराज दिदो छ। अन विठ्ठल महाराजेर नाम लेरो छु। तमार तुम हलको छु, म तमार पग पकडू छु। मन फक्त विठ्ठल महाराज येती लढणू छे। अन लढे जर येतो ना, जागा छेनी वोत कोदवाडी रे। जत जागा छेनी वत वावडी को। जत शाबाश। जागा छेनी वत वावडी को। वा, वा, वा। जागा छेनी वत। एक रातेन तीन वणा जलमाचा नारद। सच के देतो, याडी बाप घरेन छेनी, बाळ जन्मेन आगो कची दुरो बाळ छ। वा, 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 वा। कोनी? हा। याडी बापच कोनी वेते। वा, वा। अन बाळ उनी जन्मेन आमेलो। शाबास। जागा छेनी। खरोखर केला की हमार महाराज। हा। येर माई हीरा छ, येर माई लाल छ। बाबा। तारो हीरा सो जन्म गमायो, भजन बिन बावरो बावरो। शाबास। ई जन्म हीरा सरीको छ। येर माई जको लाल छ, येन आत्मा क्यो छ। ये वस्तु काई खराब छेनी, कबीर साहेब बोल मेलो छ। गठडी जोड चालो बणजारा। कमरेला शेला बांधन नाचे मजा छेनी। वर ताल, स्वर, सारी समजाई चाय। जना नाचणू बरोबर आवच। संदीप नाचरो तरी हमें खरोखर हसणू आवच। का? वर ताल, स्वर, बोलणू खरोखर छ। जना हसणी आवच। नीती कमरेला पट्टा बांधे जमत काई खेळ। अरे गठडी। काई केतो, येर माई एक आवडी वस्तू जगत न घट न पड। केतो काई? मन मार छोरा पूछो तो तिसरी वेळ। मार छोरा केतो मन, पप्पा, आपणे शरीरेम एक वस्तू छ का? न घट न पड काई, आखिर बिंदू। आखिर बिंदू, आखिर बिंदू। ई घटरोई कोनी, बडरोई कोनी छ। घटाडी। गेला गे। कोठे आहे मन, कोठे आहे पवन, कोठे गणपती आसन, चंद्र सूर्य कोण? हा। हिराजी महाराज के मेलो छ। ये दोई आखीन चांदा सूर्या बता मेलो छ। वा, वा। ये हमारे इथे कोनी केरे, संत के मेले छ। हा। ये दोई चांदा सूर्या छ, येर माई सात समुंदर छ। कोई मीठे छ, कोई खारे छ। आणि केर गरज आहे, सारीन मालम छ। येर माई लघवी छ, येर माई थूक छ, येर माई लाळ छ, येर माई लोई छ, येर माई सारी काही छ। ये सात समुंदर छ, कोई मीठे छ, कोई खारे छ। येर माई बाग बगीचा छ, ये परपंच छ। पण म जे परपंच केला गो, ई परपंच डबल वजीवर डबल चान्स देरो छ म किया। मार नंबर हे जाय तो चाली, पण थोडसे वात छ। प्रेमेरी वात छ। म आणि मार लोंढ्या। दोई ये। मार नाम मतलब या। बडे प्रेमेती रेवाचा। पछा हमार दोई जणार प्रेम आचो। वा, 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 वा। मार जणीर न मार। शाबास। ता घरे बाई। हा। वा। पछा हम केला के आपणो नाम लेर लाज छुटे, आपण टोपण नाम रखाड़े। वा, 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 वा। पछा केला के ठीक छ का? हा। मार नाम टोपण रखाड़ दे। महाराज, म मार घरेर बाई नाम जलेबी रखाड़। शाबास रे बापू, जलेबी मीठी दार जलेबी। अन मार नाम लाडू रखाड़ की। गोळे देख सकरेरी। पण हमारे येथे तीच बळद। वा, वा, वा। केला के एक बळदेर नाम तू रखाड़ की, एक बळदेर नाम म रखाड़। शाबास, शाबास। मु एक बळदेर नाम काई रखाड़ी? वा, वा, वा। पामणो। शाबास रे पामणो। बळदेर नाम रखाड़ा को सावरिया। सावरिया, सावरिया। दोई ये नाम रखाड़ी रे। आओ। म कामेन चले गो। वा, वा। लोंढ्या चलो आरो। शाबास। म रोडे प आवत हा काढ रो, रोडे कन खेत मारो। वा, वा, वा। माडे आगो, म केला गो लोंढ्या, आयची वात खरी छ। आओ। पण म तो एकच बाटी लायची, चटणीच भांदन लायची मग। शाबास, शाबास। तू घर चल रो, घर जलेबी छ। आओ, बिलकुल जलेबी छ घरात। ही केला गो। हा। काई चटणी बाटी खाऊन का, घर जलेबीच खा। जलेबी खाई मीठी दार। म केला गो घर जलेबी छ, तार सोई लग जाय। वा, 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 वा। म्हणजे घर बाईच बाजार स्वयंपाक वगैरे करन खराची। बाईना चले, अशा ती चलेगो। मग मालम चली बाईना आमचे। पछा? हा। पामणे दा मार भजन करी झिलियाचं करतानी चहा पाणी किदी। वा, वा। आनंद केला की महाराज तू बेट। हो। स्वयंपाक करू तू। शाबास। अब काही बिजार चटणी वगैरे कर नाकी, एक पोळी नाक नाकी। वा। अब केला बा एकलो खाचक ना खाचक म्हणून केला की। खरो खा। है ना? हा। पामणे ना। वा, वा, वा। लोंढऱ्यान। हा। की बा तू बाटी खारोची की लाडू वाट देखरोची? शाबास, लाडू खायचं। हे केला बा जलेबी तो खा जावं पण लाडू नी दादा आदमी। लाडू खास करू एखादा खाल्या। अब लाडू मार नाम काढ मेली तो, येन मालम छे। वा, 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 वा। आणि मग जलेबीवर नाम काढ मेलो, येन मालम छे। शाबास। પછી केला बा लाडू रे जलेबी आशा ती बेटो। वा, वा, वा। आम आवत छोड। हो। पामणो बळद चावड घर धाट्या। बापा, बापा, मरगे बेटा, आपणे घर। लगा फोन घर। हा। माडे आवडा पण बाईकन मोठो मोबाईल। शाबास, ऊपर भार टांगा। सरक। वा, वा, वा। घर फोन लगायो, बाई बार डेरिंग दी आवाज काढून रोटी आमडाग बोल। वा, वा, वा। काय वेगो? हा। लागो मग पामणो घर आयचं काही। हा। अब भारान देखी तो पामणो बळद घर आमेलो मा। शाबास, पामणो बेटो। काही केला पामणो कधी वेळा आज मग पामणे भान। हो, भान, भान, भान। हा। इतकं तो साडे खराब खराब कोणी कर पामणे भान फटकार। शाबास। कोणी काही महाराज हेर केला गे, कधी ते आयचा, कुकर आयचा, काही आयचा, आता भला भुरी मारे टाइम छेनी का की मार तांडो छ। आणि मात्र सारीच बोलूच मन मालूमच का, मग सुत्रे मध्ये उतरोजू। पण देखो, मार तांडेम तो मामेले छो, आणि घरे मध्ये याडी चलेगी करन केले छो। पण संत केन बता मेले छ, काही केन बता मेले छ। स्वर्गाचे सुंदर घर जसं मारे। स्वर्गाचे सुंदर घरचं તમારો। वा, वा। स्वर्गाचे सुंदर घरचं काही? जी घरचं। हाव नी। आणि येर माय पती पत्नी जोडाचं। शाबास। आत्मा हा नवरा, कुडी ही नवरी। वा, वा। ही जोडाचं करतानी घर चालरोची। स्वर्गाचे वा, वा। आपण बोलूच करे वाळायचं, आपण बारे पामणा, सने सरीके पामणे छ, कोणी काय? आणि वो कनाई आवाळे छेनी नाथ हमारो गोपी, एक मनेर आग्रह करतानी सारीन बला लिदो। आणि आपण ओनूर तांडेम जाता दो कडे बोलेनी। आणि वो शिरमिंदो पण करतानी मन लाज वाटेल किती बोलेर। पण बोलेर पाळी लायो विठ्ठल महाराज। मग केदरे तो महाराज मार सामान ले चल नको। पण वो लायो पाळी। एला अनु लागे रे महाराज। जय सेवालाल। देखो मार आवडाच कार्यक्रम जाबो मुंडा कार्यक्रम द्याळो कोनी मार। नानोज मत लो दादा, म तमार पगू पडू छू सारी रो। मन बलालो वाटलो सो, नानो ले रे सो।